उठ गइलू? आज तो बड़ी संकड़ी नींद टूट गइल ह। चलो अब उठिए गइलू तो जाए कप चाय बना लिया हो, तब चाय पी ली। हाँ, यही काम खातिर नु बानी हम। कबो चाय बना दो तो कबो कपड़ा धो दो तो कबो खाना बना दो। ई रउआ कबो हमरा से पूछले बानी का हो कैसन बाड़ू, तहार तबीयत ठीक बा कि ना? अरे खिसियात काहे बाड़ू, बताइबू तब नु हम जानम कि आखिर तारा भइल का बा। हाँ, रउआ का जाने हमर साझे से आधा कपार दर्द करत। जितना रही उतना न दुखाई। का कहनी ह? हम कहने कि ठीक बा, डॉक्टर के बुला देता नहीं, दवाई सुई करा देता नहीं। हाँ, रउआ डॉक्टर के बुला ली, काहे कि हमरा सुई दवाई के जरूरत पड़ी चाहे ना पड़ी, लेकिन थोड़ा देर में रउआ डॉक्टर के जरूरत पड़ी, सुई दवाई के जरूरत पड़ी।